बम्बई ले आए हे? एकदम पटाखा हे। बात बात में छत्तीसगढ़िया मन ला गारी देथे। अच्छा। हव। कौन से क्लास में रे? हाँ, क्लास में हे। साल 2000 में आइस फिल्म मोर छइहां भुइयां। जी हाँ संगवारी हो, आप मन ला सब्बो झन ला याद होही कि मोर छइहां भुइयां कैसे जो है छॉलीवुड के सबसे बड़े मूवी बवाल मचा के रख दिस छत्तीसगढ़ में। और छत्तीसगढ़ के महान डायरेक्टर सतीश जैन जी ह एला डायरेक्ट करिस हे। आप मन ला बता दंव कि एक बार फिर से एक खुशखबरी निकल के आथे कि मोर छइहां भुइयां के सीक्वल बने जात हवय। और मोर छइहां भुइयां के सीक्वल में जो है हीरोइन के कास्ट करे बर छत्तीसगढ़ के एक से बढ़ के एक हीरोइन, जिसकी मैं बात करंव, दीक्षा जायसवाल हे आप मन के जो है दीक्षा जायसवाल ला सोचे जाथे कि मोर छइहां भुइयां 2 में दीक्षा जायसवाल ला ले सकथे करके। अब मैं बता दंव कि अनुकृति चौहान जी भी पीछे नहीं हे। अनुकृति चौहान जी ला भी बोले जाथे कि ये मूवी में काम कर सकथे। लेकिन मैं आप मन ला बता दंव कि साल 2000 में आए रहिस फिल्म छइहां भुइयां, जेमा लीड रोल में रहिस हे स्मिता दयाल अउ अनुज शर्मा जी। जी हाँ, आप मन ला बता दंव कि ये फिल्म के हर बात जो है बहुत ही जबरदस्त रहिस हे और फिल्म आत हवय छइहां भुइयां 2, जेमा इशिका यादव जी ला भी जोड़े जात हवय। तो का आप मन ला का लगथे कि कौन हीरोइन जो है एमा, ये फिल्म मा अपन कब्जा कर सकथे? और आप मन ला बता दंव कि एल्सा घोष जी के नाम जो है ज्यादा जोड़े जात हवय। तो आप मन ला का लगथे कि कौन हीरोइन जो है छइहां भुइयां 2 में सूट करही? तो कमेंट में बताना झन भूलू और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाए करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अइसने नवा नवा वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो।